हेलो दोस्तों, स्वागत है आपका। आज हम लोग नागपुरी नाटक पढ़ेंगे। नाटक का नाम है ठाकुर विश्वनाथ शाही। ठाकुर विश्वनाथ शाही, इनके मूल लेखक कौन है? डॉक्टर विशेश्वर प्रसाद केसरी। सबसे पहले हम लोग पात्र परिचय देखेंगे। पात्र परिचय में कौन कौन से पात्र इस नाटक में भाग लिए हैं। तो टोटल जो पात्र हैं वो 11 पात्र हैं। इस नाटक में टोटल 11 पात्र हैं और इन पात्र का जो अभिनय किया है, जो नाटक में भाग लिए है, उनका जो अभिनय करता है, सबका नाम भी देखेंगे। ठाकुर विश्वनाथ शाही का जो रोल प्ले किए हैं, उनका नाम है महेश्वर दास गुप्ता। महेश्वर दास गुप्ता जी जो है, ठाकुर विश्वनाथ शाही का रोल प्ले किए हैं इस नाटक में। पांडे गणपत राय का किरदार कौन किए हैं? श्रीकांत। श्रीकांत जो है, गणपत राय बने थे। ठीक है। कमिश्नर जो डाल्टन का रोल कौन किए थे? सुरेंद्र शर्मा। डाल्टन का रोल कौन किए हैं? सुरेंद्र शर्मा। जयमंगल सिंह का रोल कौन किए हैं? पुलिन रंजन। माधव सिंह का रोल किए हैं श्री प्रमोद कुमार। नादिर अली जी का किए हैं श्री सुशांत कुमार। ठीक है। मेजर इंग्लिश का रोल अदा किए हैं समीर कुमार। जगतपाल सिंह का किरदार किए हैं, किरदार है शिव कुमार, शिवशंकर। मेजर नेशन का श्री अरुण कुमार मित्रा। बहुरन सिंह का आशुतोष राय और बरा हिल का श्री नलिन रंजन। तो ये मुख्य पात्र हैं, उनका रोल प्ले किए हैं। अब हम लोग देखेंगे कि इस नाटक का रूपांतरण जो है, कौन किए हैं। इस नाटक का नाट्य रूपांतरण और निर्देशन और नाटक में प्रस्तुत गीत के रचयिता, जो इस नाटक में गीत आया है और इनका जो डायरेक्शन किए हैं, नाटक का रूपांतरण किए हैं, प्रफुल्ल कुमार राय जी किए हैं। साहित्यिक विधा में नाटक के बगरा महत्व देवल जाहे। साहित्यिक जो विधा है, नाटक का बहुत ज़्यादा महत्वपूर्ण माना गया है। आचार्य भरत मुनि जब नाट्य शास्त्र लिखल, तब पूरे भारतीय साहित्य जगत में नाटक कर महिमा बढ़ गलक। तो सबसे पहले नाट्य शास्त्र जो बुक है, वो किनके द्वारा लिखा गया था? भरत मुनि के द्वारा लिखा गया है और उसी के मतलब लिखने के साथ साथ पूरे भारतीय साहित्य में नाटक का महिमा बहुत ज़्यादा बढ़ गया। रूपक कर एक भेद रूप में नाटक के गिनल जायला। रूपक जो है, अलंकार कर सकते हैं। रूपक कर एक भेद रूप है। दृश्य काव्य कर रूप में नाटक भारतीय साहित्यिक परंपरा कर अनमोल विधा है कि दृश्य काव्य है एक तरह का ये। मतलब नाटक जब हम पढ़ते हैं हम लोग, तो हमारे हमारे आंखों के सामने एक दृश्य नजर आने लगता है कि हमारे आंखों के सामने ही ऐसा घटित हुआ है। इनका माध्यम से हमें पौराणिक और ऐतिहासिक विषय वस्तु के बड़ा सरलता के कर साथ प्रस्तुत करीला। खास करके जनता तक अपन बात पहुंचाए के लिए नाटक के उचित माध्यम मानल जाए है। नाटक कोनो घटना कर अनुकृति है के, नाटक कोनो घटना कर अनुकृति है के से चलते कलाकार मन अभिनय क्षमता द्वारा पहले घटल घटना के उचित रूप में प्रस्तुत करेना, जेकर से उ नाटक रूप कर सही उद्देश्य पूरा हो सके। नागपुरी के नाट्य परंपरा आकाशवाणी रांची आवल बाद शुरू होएला। नागपुरी में जो नाट्य परंपरा है, कब शुरू हुआ है? आकाशवाणी रांची का स्थापना होने के बाद। सुशील कुमार लाल कर धारावाहिक नाटक मन, सुशील कुमार लाल कर धारावाहिक नाटक मन आकाशवाणी से प्रसारित होवेना। इके आगे बढ़ाए के लागिन विष्णु दत्त साहू। सबसे पहले सुनील कुमार लाल का जो धारावाहिक आया था, आकाशवाणी से प्रसारित होता था। उसके बाद जो है, विष्णु दत्त साहू, श्रवण कुमार गोस्वामी, किशोरी सिंह, अशोक पागल मनक नाम आवेला। ठाकुर विश्वनाथ शाही, ठाकुर विश्वनाथ शाही नामक नाटक विश्वेश्वर प्रसाद केसरी द्वारा हिंदी में लिखल जाहे। विश्वेश्वर प्रसाद केसरी जी जो थे, हिंदी में लिखे थे। कब लिखल गेलक, इकर सही जानकारी नखे, मगर जब इकर प्रकाशन प्रफुल्ल कुमार राय कर कलम से रूपांतर करके होवेला, तब हमरे इके अप्रैल 1969 में प्रकाशित पाविला। इकर से कुछ पहले प्रस्तुत नाटक कर मंचन एनसीडीसी मैदान में करल जाय चुके। तो इससे पहले जो है, एनसीडीसी मैदान में नाटक हो चुका है। दुर्गा पूजा में हुआ था। 15 अगस्त और 26 जनवरी के अवसर पर नाटक खेले कर परंपरा हमारे बीच बहुत पहले से प्रचलित है। प्रफुल्ल कुमार राय भी यह बात के ध्यान में राख के प्रस्तुत नाटक कर मंचन अपन निर्देशन में करवाई। ठाकुर विश्वनाथ शाही 1857 कर क्रांतिकारी नायक है के बड़का गढ़ रांची कर ठाकुर साहेब 97 गांव कर मालिक रहे। इनकर जमींदारी दूर दूर तक फैलल रहे। अंग्रेज मनक कूटनीति कर चलते इनकर जमींदारी के हड़पल गेलक, जेकर रे दूरगामी प्रभाव से क्रांति कर पृष्ठभूमि तैयार होलक। इतिहास कर सच घटना पर आधारित होवे कारण ई नाटक कर विषय वस्तु ऐतिहासिक नाटक रूप में आहे। ठाकुर विश्वनाथ शाहदेव कर दबदबा न खाली रांची कर आसपास रहे, बल्कि छोटा नागपुर कर अन्य राजा मनक बीच भी रहे। इनकर पहुंच बाबू कुंवर सिंह कर साथ साथ लक्ष्मीबाई, तांत्या टोपे तक रहे। जब सिपाही विद्रोह और आज़ादी कर तेवर कर साथ क्रांति कर पृष्ठभूमि तैयार होलक, तब विश्वनाथ शाहदेव भी अपन दूरदर्शी सोच से पूरे छोटा नागपुर के क्रांति में शामिल कर लेलई। प्रस्तुत नाटक में कुल जमा 11 ठो पात्र आहे। मुख्य भूमिका कर रूप में ठाकुर विश्वनाथ शाही कर नाम आवेला। पांडे गणपत राय इनकर दीवान रहे। उलगुलान खातिर रणनीति बनाए में इनकरो भूमिका महत्वपूर्ण है। अंग्रेजी अफसर का रूप में कमिश्नर डाल्टन, मेजर इंग्लिश और मेजर नेशन कर वर्णन आहे, जेकर से क्रांति प्रभावित होवेला। जयमंगल सिंह, माधव सिंह, नादिर अली, बाहरेन सिंह मन सैनिक भूमिका में आवेना। ठाकुर साहब कर बैठका में बराहिल भी गोटेक पात्र है के जे दरबारी काम करे में माहिर आहे। एहे मनक सच घटना पर आधारित नाटक कर कथा प्रस्तुत बुनल जाहे, कथा वस्तु बुनल जाहे। नाटक कर शुरुआत मंच में कविता पढ़े से होवेला, जेकर में संसार और क्रिस्तान कर साथ साथ सदान और मुसलमान के जगाए कर बात होवेला। जब तक पूरा झारखंडी जाइत नहीं जागी, उनकर भीतरे कर भगवान नहीं जागी, तो क्रांति कर जय घोष का लखे होई। कहे के मतलब, प्रस्तुत कविता कर आधार पर नाटक कर पृष्ठभूमि तैयार करल जाहे। नाटक के आकर्षक बनाए के लिए प्रफुल्ल कुमार राय द्वारा रचित गीत कड़की उठलक तलवारी, शहीद चलने धारी धारी के भी प्रस्तुत करके दिखवैया पर आकर्षण पैदा करल जाहे। तो इस नाटक में जो कड़की उठलक तलवारी जो कविता है प्रफुल्ल कुमार राय का, वो भी इसमें प्रस्तुत किया गया है। कविता और गीत कर प्रस्तुति कर बाद रंगमंच में ठाकुर साहेब कर बैठका कर दृश्य दिखाल जाएला, जेकर से नाटक कर शुरुआत सीधे सीधे होएला। दरबार में बराहिल आई के अदब से जय काली कर संबोधन करेला। सबसे पहले आके बोलता है जय काली। उद्घोष करल जाएला, जेकर से मंच का दृश्य उपस्थित हो जाएला। बराहिल ठाकुर साहब के नादिर अली कर आवे कर जानकारी देवेला। बराहिल क्या करता है? ठाकुर साहब के जानकारी देता है कि नादिर अली आ रहे हैं। नादिर अली कुंवर साहब कर फरमान कर बारे बताए ना, जेके देख के ठाकुर साहेब रोमांचित हो जाए ना। जब देश के दूसरे बटे क्रांति कर शुरुआत हो चुका है, फिरंगी मनक देश से भगवाई कर रणनीति तैयार हो जाए है, तब ठाकुर साहेब काले अपन के रोक सकत है? खादी नादिर अली कर बाद से उनकर में जोश बढ़ेला और तुरंत है वो पांडे गणपत राय, पीताम्बर बाबू, अर्जुन सिंह, टिकट उमराव सिंह, सलगी कर लाल साहेब, जयमंगल सिंह, माधव सिंह, नागेश्वर मनक तक खबर पहुंचाए, साथे साथे क्रांति लागिन डहुरी घुमाई कर बात करेना। ये बात कर जानकारी देख ले डुगडुगी बजवाल जायला। डुगडुगी बजाते रणनीति कर भी खुलासा करल जायला। चारों बटे हकवा देल बाद अंग्रेज मनक विरोध लड़े कर तैयारी करल जायला। झांसी कर रानी लक्ष्मीबाई, बहादुर शाह, तांत्या टोपे और बाबू कुंवर सिंह कर ई दिशा में उठाल कदम के सराहना करते लड़ाई खातिर वातावरण तैयार करल जायला। कुशल रणनीतिकार, कुशल सैन्य संचालक, दूरदर्शी विचारधारा कर पोशाक, आज़ादी कर दीवाना, भूमि माटी से प्रेम राखे वाला आदमी, स्वाभिमान चेतना से भरल जोश जैसन चारित्रिक विशेषता के लेके ठाकुर साहेब कमिश्नर डाल्टन और मेजर इंग्लिश के रांची कर आसपास से डरवाए के भगाई देवेना। इनकर जोश और जज्बा, वीरता और रणनीति देख के फिरंगी मन परेशान हो जाए ना। डोरंडा, चाईबासा और रामगढ़ छावनी से विद्रोह कर स्वर उठेला, जे ई क्रांतिकारी अभियान के मजबूती से आगे बढ़ाएला। लोहरदगा और चतरा से भी अंग्रेज मन खुट्टा उखाड़ जाहे। उमन डरे इलाका छोड़ दे रहे। अंग्रेज मनक साथ पिठोरिया कर परगनाइत जगतपाल सिंह देत रहे। ओकरे सहयोग से इमन ई इलाका से निकले में सफल होएला। यदि परगनाइत कर साथ नहीं मिलतक तो कमिश्नर डाल्टन और मेजर इंग्लिश मारल जाता। 1857 कर क्रांति के धधकायक में ठाकुर विश्वनाथ शाही कर भूमिका केंद्रीय भूमिका रहे। गणपत राय, नादिर अली, जयमंगल सिंह, माधव सिंह और बहोरन सिंह इनकर साथे जियक मरे कर कसम खाए के निकल चुके रहे। खरसावा में राजा अर्जुन सिंह, पलामू में लामत पीताम्बर कर साथ इनके मिलत रहे। तब ई क्रांतिकारी आंदोलन धड़ाधड़ आगे बढ़े लागलक। लोहरदगा और चतरा कर लड़ाई लगभग जीत जाए रहे। बरवे थाना के लगभग आग लगाई देल जाए रहे। चाईबासा कर खजाना लूटल जाए रहे। सिल्ली, झालदा से बंदूक और तलवार कर इंतजाम करल लेल जाए रहे, जेकर से ठाकुर साहब कर आंदोलन सफलता कर करीब पहुंच जाए रहे। मगर विश्वासघाती जगतपाल सिंह कर कारण अंग्रेज मन नवा सिरे से युद्ध नीति तैयार करलै और हारल आंदोलन के दोबारा जीत गेलै। विश्वासघाती जगतपाल सिंह कर कारण ठाकुर साहेब और गणपत राय धराय गेलै। माधव सिंह और जयमंगल सिंह के गोली मारल गेलक। शेर घाटी से सिख सेना मंगाई के नीलाम्बर पीताम्बर के भी परेशान करल गेलक। आखिर में 1857 का क्रांति कमजोर पड़ गेलक और कमिश्नर डाल्टन नवा सिरे से हावी हो गेलै। चारों बटे आंदोलन कर जे जोश भरल रहे, वो धीरे धीरे कमजोर होवे लागलक। 16 अप्रैल 1858 के रांची के कदमगंज उपरे ठाकुर साहेब के फांसी दे देल गेलक। विश्वासघाती परगनाइत के देख के ठाकुर साहेब बड़ा नाराज होलै और कहलै कि तनिकुन स्वार्थ कर कारण तोय पूरा छोटा नागपुरिया कर अपमान कर देले। अंग्रेज मन ना केकरो होय हैं और ना केकरो होबै। ई मकार अंग्रेज मन तोरो सर्वनाश कर जाबै। प्रस्तुत नाटक में इतिहास कर सच्चाई आहे, ठाकुर साहेब कर जीवन गाथा आहे, जे अपन भूमि माटी खातिर, आज़ादी खातिर, स्वाभिमान चेतना खातिर बलशाली अंग्रेज सरकार के टक्कर लेते देखल गेलक। आज का समय में देखल जाए तो ठाकुर साहेब हमरे ले प्रेरणा स्रोत है। ऐतिहासिक नायक होते होते इनका दूरदर्शी विचारधारा हमरे के एकजुट कर जाएला। प्रफुल्ल कुमार राय द्वारा निर्देशित ई किताब कर मूल्य झारखंड कर गौरव के बढ़ाई देवेला। विशेश्वर प्रसाद केसरी भले ई के हिंदी में लिख है, मगर नागपुरी में ई नाट्य रूपांतरण हमरे कर ऐतिहासिक गौरव के सिद्ध करे में कामयाब आहे। सफलतापूर्वक इनकर मंचन रंगमंच में करल जा सकेला और देखवैया कर दिलो दिमाग पर असर डालल जा सकेला। नागपुरी में ई नाटक कर महिमा आजो गोटेक अलग पहचान के साबित करेला। अब हम लोग एमसीक्यू क्वेश्चन देखेंगे, जो इसमें टोटल 100 क्वेश्चन लिया गया है। फर्स्ट क्वेश्चन है, ठाकुर विश्वनाथ शाही नामक कृति कौन साहित्यिक विधा में आए? तो राइट आंसर क्या हो जाएगा? क्या है? तो हम लोग जानते हैं कि ये नाटक है। ठाकुर विश्वनाथ शाही नामक नाटक डॉक्टर विश्वेश्वर प्रसाद केसरी कौन भाषा में लिखा है? तो राइट आंसर क्या हो जाएगा? हिंदी भाषा में। ठाकुर विश्वनाथ शाही नाटक कर रूपांतरण नागपुरी में के कर रहे? तो राइट आंसर क्या हो जाएगा? प्रफुल्ल कुमार राय। ठाकुर विश्वनाथ शाही नाटक कर मंचन जब होलक, तब इनकर निर्देशक के रहे? तो राइट आंसर क्या हो जाएगा? राइट आंसर होगा प्रफुल्ल कुमार राय। ठाकुर विश्वनाथ शाही नामक नाटक कर पहला संस्करण कब प्रकाशित हो रहे? तो राइट आंसर क्या हो जाएगा? अप्रैल 1969। ठाकुर विश्वनाथ शाही नामक नाटक कर पहला प्रस्तुति कब हो रहे? तो राइट आंसर क्या हो जाएगा? 26 अप्रैल 1969, 26 अप्रैल 1969। ठाकुर विश्वनाथ शाही नाटक का मंचन सबसे पहले कहाँ हो रहे? तो राइट आंसर क्या हो जाएगा? एनडीसी हॉल में, एनडीसी हॉल में। ठाकुर विश्वनाथ शाही नाटक में कई ठो पात्र कर प्रस्तुति हो रहे? तो राइट आंसर क्या हो जाएगा? 11। महेश्वर दास गुप्ता नामक अभिनेता ठाकुर विश्वनाथ शाही नामक नाटक में कौन पात्र कर अभिनय कर रहे? तो राइट आंसर क्या हो जाएगा? ठाकुर विश्वनाथ शाही का ही रोल किए थे। ठाकुर विश्वनाथ शाही नाटक में पांडे गणपत राय कर अभिनय केकर द्वारा करल जाहे? तो राइट आंसर क्या हो जाएगा? श्रीकांत के द्वारा, श्रीकांत के द्वारा। ठाकुर विश्वनाथ शाही नाटक में सुरेंद्र शर्मा नामक अभिनयकर्ता केकर अभिनय कर रहे? तो राइट आंसर क्या हो जाएगा? राइट आंसर हो जाएगा कमिश्नर डाल्टन, कमिश्नर डाल्टन। ठाकुर विश्वनाथ शाही नामक नाटक अनुसार जयमंगल सिंह कर अभिनय केकर द्वारा हो रहे? राइट आंसर क्या हो जाएगा? राइट आंसर हो जाएगा पुलिन रंजन। प्रमोद कुमार नामक अभिनयकर्ता ठाकुर विश्वनाथ शाही नाटक में केकर अभिनय कर रहे? राइट आंसर क्या हो जाएगा? माधव सिंह। ठाकुर विश्वनाथ शाही नाटक में नादिर अली कर अभिनय केकर द्वारा करल जा रहे? राइट आंसर क्या हो जाएगा? सुशांत कुमार। मेजर इंग्लिश का भूमिका ठाकुर विश्वनाथ शाही नाटक में के कर रहे? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा समीर कुमार। परगणित जगत पाल सिंह का भूमिका ठाकुर विश्वनाथ शाही नामक नाटक में केकर द्वारा करल जा रहे? राइट आंसर क्या हो जाएगा? राइट आंसर होगा शिव शंकर। मेजर नेशन का भूमिका ठाकुर विश्वनाथ शाही नाटक में केकर द्वारा करल जा रहे? राइट आंसर क्या हो जाएगा? अरुण कुमार मित्र। आशुतोष राय नामक अभिनयकर्ता ठाकुर विश्वनाथ शाही नाटक में केकर अभिनय कर रहे? राइट आंसर क्या हो जाएगा? बहुरन सिंह। ठाकुर विश्वनाथ शाही नाटक में बराहिल कर भूमिका में केकर द्वारा नाट्य अभिनय करल जा रहे? राइट आंसर क्या हो जाएगा? नलीन रंजन। हमरे कर साहित्य में नाटक के कौन तरह कर काव्य मानल जाएला? राइट आंसर क्या हो जाएगा? दृश्य काव्य। भारतीय साहित्य जगत में नाटक के कौन रूप में मान्यता देवल जाए? राइट आंसर क्या हो जाएगा? राइट आंसर हो जाएगा पंचम वेद, पांचवा वेद। चारों वेद कर समाहार कौन तरह कर साहित्यिक विधा में होवेला? राइट आंसर क्या हो जाएगा? नाटक। नाट्य शास्त्र कर रचना भारतीय साहित्य जगत में केकर द्वारा करल जाए? राइट आंसर क्या हो जाएगा? राइट आंसर हो जाएगा भरत मुनि। कौन तरह कर साहित्यिक विधा के पूर्व घटना कर अनुकृति मानल जाएला? राइट आंसर हो जाएगा नाटक। भारतीय नाटक कर कई ठो तत्व समान रूप से आहे? राइट आंसर क्या हो जाएगा? आठ ठो। हमरे कर समाज में रामलीला के कौन तरह कर नाटक कहल जाएला? राइट आंसर क्या हो जाएगा? लोक नाटक। रामलीला के रूप में जानल जाए वाला नाट्य परंपरा कौन तरह का नाट्य रूप में आए? राइट आंसर क्या हो जाएगा? लोक नाट्य। ठाकुर विश्वनाथ शाही नाटक का शुरुआत कौन रूप में होवेला? राइट आंसर क्या होगा? कविता। राइत सिरात हे देख लाले लाल बिहान, जाग रे संसार आज जाग किरिस्तान किरिस्तान देवल काव्य पंक्ति कहाँ से लेवल जाए? राइट आंसर क्या हो जाएगा? राइट आंसर हो जाएगा रिंगचिंगिया किताब से, जो प्रफुल्ल कुमार राय के द्वारा लिखा गया है। ठाकुर विश्वनाथ शाही नामक नाटक में कौन गीत शीर्षक प्रस्तुत करल जाए? राइट आंसर क्या होगा? कड़की उठलक तलवारी। कड़की उठलक तलवारी, शहीद चल धारी धारी, देख की फिरंगी चाइल, उठल तलवारी ढाइल प्रस्तुत गीत कर प्रस्तुति नाटक में कहाँ से होवेला? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर होगा नेपथ्य। ठाकुर विश्वनाथ शाही नाटक में हमरे पहला दृश्य का देखिला? राइट आंसर होगा ठाकुर साहेब कर बैठका। ठाकुर विश्वनाथ शाही नाटक में कौन पात्र आके ठाकुर साहब के जय काली कहेला? राइट आंसर क्या होगा? बराहिल। ठाकुर विश्वनाथ शाही नाटक में बराहिल ठाकुर विश्वनाथ शाही से केकर भेंट करे कर चाहत के बताइला? राइट आंसर हो जाएगा नादिर अली। नादिर अली कौन पहर ठाकुर विश्वनाथ शाही से भेंट करे खोजेला? राइट आंसर क्या हो जाएगा? राइट। जय गरीब परवर, जय आनंददाता, हजूर कुंवर साहेब का फरमान मिल चुका है। देख जाए प्रस्तुत संवाद नाटक में के कहला? राइट आंसर क्या हो जाएगा? नादिर अली। नादिर अली ठाकुर विश्वनाथ शाही के केकर फरमान दिखाएला? राइट आंसर क्या हो जाएगा? कुंवर साहब कर। ओ तो समूचे देश में आग लग चुक है, अब फिरंगी कर आखिरी दिन नजीकाई गेलक, ये बात नाटक में केकर द्वारा सामने आवेला? राइट आंसर क्या हो जाएगा? ठाकुर विश्वनाथ शाही के द्वारा। ठाकुर विश्वनाथ शाही नाटक में के कहला कि इकर वास्ते हर तरह कर तैयारी, मुस्तैदी और हर आदमी कर सहयोग एकदम जरूरी आहे? राइट आंसर हो जाएगा ठाकुर विश्वनाथ शाही के द्वारा कहा गया था। ठाकुर विश्वनाथ शाही नाटक में के कहला कि दोसर बटे हमरे मन में मीर जाफर कर भी कमी नखे, मुदा हमरे मन में हिकमत है और हिम्मत है? राइट आंसर क्या हो जाएगा? ठाकुर विश्वनाथ शाही। ठाकुर विश्वनाथ शाही नाटक में के कहला कि इकर वास्ते खादिम के भी जान कर भी कुर्बानी देवे के होय तो वो भी कम हाई? राइट आंसर क्या हो जाएगा? राइट आंसर होगा नादिर अली। नादिर अली। पांडे गणपत राय, पीताम्बर बाबू, अर्जुन सिंह, टिकैत उमराव सिंह और सलगी लोहरदगा, कहे के माने सगरे नागपुर में डहुरी फिराई देल जाए, डहुरी फिराइल कर का उद्देश्य होवेला? राइट आंसर क्या हो जाएगा? उलगुलान कर संदेश। ठाकुर विश्वनाथ शाही नाटक में डुगडुगी बाजा केकर द्वारा बजाल जाएला? राइट आंसर क्या हो जाएगा? मुनादी कर्ता द्वारा। मुनादी कर्ता द्वारा। ठाकुर विश्वनाथ शाही नाटक में केकर दरबार में अंग्रेज मनक बुनियाद के खत्म करे कर तहसीहाल करल जाहे? राइट आंसर हो जाएगा ठाकुर विश्वनाथ शाही के दरबार में। ठाकुर विश्वनाथ शाही नामक नाटक में के बताएला कि गोटे भारत में बगावत कर भइल बाय चुक है? राइट आंसर क्या हो जाएगा? मुनादी कर्ता। अंग्रेजी फौज से लड़े के वास्ते जहाँ भी कहल जाए जाए होई, यह वास्ते ई डहुरा फिराई के गांव गांवी ठावा ठावी हकवा देल जाथे, नाटक अनुसार हकवा देख कर काम केकर द्वारा करल जाथे? राइट आंसर क्या हो जाएगा? राइट आंसर होगा मुनादी कर्ता के द्वारा। भाई मने, हम रौरे मनक तरफ से ठाकुर साहब से अरज करत ही कि हमरे के आगे का करे के है सेकर हुकुम देऊं, प्रस्तुत संवाद नाटक में केकर माध्यम से कहल जाहे? राइट आंसर हो जाएगा पांडे गणपत राय के द्वारा। पांडे गणपत राय के द्वारा। भाई मन, जे बात ले डहुरा फिराल जाहे और रवरे मन के बोलाल जाहे से रवरे मन जानिला, ई बात ठाकुर विश्वनाथ कौन स्वर में कहे ना? राइट आंसर सिंह स्वर में। ठाकुर विश्वनाथ शाही नाटक में के बताएला कि अंग्रेज हमरे कर राज में भिखमंगा बन के आए रहे, मुदा अब वो गोटा राज के लीले खोजत है? राइट आंसर क्या हो जाएगा? ठाकुर विश्वनाथ शाहदेव। देश कर बांका वीर पलटन अंग्रेज मनक के पानी पियाई छोड़त है, प्रस्तुत वाक्य में पानी पियाए कौन तरह कर शब्दावली है के? राइट आंसर हो जाएगा मुहावरा। कहियो नहीं गरीब परवर, हमरे मन कफन बांध के तैयार है, खाली हुकुम कर देरी है, प्रस्तुत संवाद नाटक में केकर द्वारा कहल जाए? राइट आंसर हो जाएगा नादिर अली द्वारा। शबाश बहादुर, आज और एकने बगावत कर ऐलान खुल्लम खुल्ला कर देवल जाए और हथियार उठाए के लिए है, प्रस्तुत संवाद नाटक में केकर द्वारा कहल गेल है? राइट आंसर क्या हो जाएगा? ठाकुर विश्वनाथ शाही द्वारा। यह समय है कि हमरे मन अंग्रेज मन के हियाँ से सब दिन खातिर मेटिया मेट कर देवे पारब, ऐसन बेरा दोहराए के नहीं आवी, ई बात केकर द्वारा कहल जाए? राइट आंसर क्या हो जाएगा? पांडे गणपत राय के द्वारा। और हमरे सब जाइत एकजुट होवे अंग्रेज मन के खुटिया खाप कर देव, प्रस्तुत का वाक्य में खुटिया खाप करे कौन तरह का शब्दावली है के? राइट आंसर क्या हो जाएगा? राइट आंसर मुहावरा। खाली हुकुम कर देरी है सरकार, तलवार कर पानी चढ़ल है, प्रस्तुत संवाद नाटक में केकर माध्यम से कहल जाहे? राइट आंसर क्या हो जाएगा? जयमंगल सिंह। ठाकुर विश्वनाथ शाही नाटक अनुसार केकर विद्रोही पलटन कर बात करल जाहे? राइट आंसर क्या हो जाएगा? राइट आंसर होगा ग्राहम। कमिश्नर डाल्टन के कौन पात्र विद्रोह शुरू होवे का जानकारी देवेला? राइट आंसर क्या हो जाएगा? परगनाइत जगतपाल सिंह। सर्वनाश हुजूर, सर्वनाश, ऊ मन सबसे बे लूट पैट ले है और अब यह बटे सजकात है, ये बात परगनाइत जगतपाल के बताए ना? राइट आंसर हो जाएगा कमिश्नर डाल्टन के। कमिश्नर डाल्टन के अपन कैंप से भागे कर सलाह उनके के देवेला? राइट आंसर हो जाएगा परगनाइत जगतपाल। हिया तो साड़ा नहीं मिलत है, भाई गेलक का, प्रस्तुत संवाद नाटक में के कहेला? राइट आंसर हो जाएगा माधव सिंह। ठाकुर विश्वनाथ के कौन पात्र बताएला कि अंग्रेज मन परगनाइत जगतपाल सिंह कर आदमी मन संगे भाग जात है? तो राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा जय मंगल सिंह। ओह, ये तो बहुत बेकार होलक जय मंगल सिंह, परगनाइत कर चलते 20 कर दांत रहिए गेलक, प्रस्तुत संवाद में 20 कर दांत के कहल जाहे? राइट आंसर हो जाएगा हमारा कमिश्नर डाल्टन के। कमिश्नर डाल्टन के 20 के दांत कहल गया है। नहीं आले तो सब चौपट हो जाए, मगर हमर मन कहते कि उमन आबे जरूर, ई बात नाटक में केकर मुंह से कहवाल जाहे? राइट आंसर क्या हो जाएगा? राइट आंसर होगा पांडे गणपत राय। परलय होवे के चाही ई अंग्रेजी राज कर, इम्तिहान नहीं दिले का लखे बुझब कि हमरे कर इरादा कितना पक्का है, ई बात नाटक में केकर द्वारा कहल जाए? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा पांडे गणपत राय के द्वारा। भिंजे के तो भिंजली ठाकुर साहेब, मुदा ई भिंजे में कैसन जे सुख लाग है, कैसे कहूँ, ई संवाद नाटक में केकर द्वारा कहल जाहे? राइट आंसर हो जाएगा माधव सिंह द्वारा। पराधीन सपनहु सुख नहीं। पराधीन सपनहु सुख नाही, खैर अब ढेर दिन कर बात नखे। प्रस्तुत संवाद केकर द्वारा कहल जाहे? राइट आंसर क्या हो जाएगा? पांडे गणपत राय। आज़ादी कर दुख भी गुलामी कर सुख से बहुत बढ़ के होवेला। घास कर रोटी बेस है, मुदा गुलामी नहीं। प्रस्तुत संवाद नाटक में केकर द्वारा कहल जाए? राइट आंसर क्या हो जाएगा? राइट आंसर होगा डॉक्टर बोल रहे हैं ठाकुर विश्वनाथ शाही के द्वारा। डाल्टन एखन का आवी, फिर मुड़ेला बेर तरे। प्रस्तुत संवाद में फिर मुड़ेला बेर तरे कौन तरह कर उक्ति है के? राइट आंसर क्या हो जाएगा? राइट आंसर होगा कहावत। अब की डाल्टन हिया आलक तो हम ओके टुकड़ा टुकड़ा करके चंडी के चढ़ाई देव। प्रस्तुत संवाद नाटक में केकर द्वारा कहल जाए? राइट आंसर क्या होगा? राइट आंसर हो जाएगा ठाकुर विश्वनाथ शाही द्वारा। ओके तो तबरिए सबसे पहले खाड़ेक लायक रहे, सरकार ओतई आग लगी और दोसर मन के काटेक मारेक सिया तो उठे तो काट दिले, सब मामला सिराई जातक। इस संवाद नाटक में केकर द्वारा कहल जाए? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर हो जाएगा माधव सिंह के द्वारा। राइट आंसर होगा माधव सिंह के द्वारा। ठाकुर विश्वनाथ शाही अपन संवाद में चिट्ठी आवे का बात करे ना, ये चिट्ठी कहाँ से उनकर ठिन आवेला? राइट आंसर हो जाएगा खरसावां से। ठाकुर विश्वनाथ शाही नाटक में के अनुसार अर्जुन सिंह कहाँ का राजा बताल जाहे? राइट आंसर हो जाएगा पोरा हाट कर। ठाकुर विश्वनाथ शाही नाटक में कहाँ कर खजाना के लूटे कर बात करल जाहे? राइट आंसर हो जाएगा चाईबासा। ठाकुर विश्वनाथ शाही नाटक में कहाँ कर लाल साहेब कर वर्णन करल जाहे? राइट आंसर हो जाएगा सलगी। ठाकुर विश्वनाथ शाही नाटक में विद्रोही मन ठिन कहाँ से बंदूक बारूद आवेला? राइट आंसर हो जाएगा सिल्ली झालदा। ठाकुर विश्वनाथ शाही नाटक में भोला सिंह कर बात करल जाहे, ई भोला सिंह कहाँ कर रहे वाला रहे? राइट आंसर हो जाएगा चोरिया। चतरा तो पहुंच गेली हुजूर, अब तनी सोच लेल जाए कि कने से मार करके है। प्रस्तुत संवाद नाटक में केकर द्वारा कहल जाए? राइट आंसर हो जाएगा नादिर अली द्वारा। छोड़ू ई लहू तहू के बहे देऊ, कितना बही, हम नहीं मोरब तब तक जब तक कि। प्रस्तुत संवाद नाटक में केकर द्वारा कहल जाए? राइट आंसर होगा नादिर अली के द्वारा। ओह, ओ इसमें दिया गया है, ओ तुम लोग है और तुम्हारा ठाकुर किधर है? हम उसको भी अरेस्ट करने मांगता, पकड़ो दोनों को, तुम सबको फांसी देगा। प्रस्तुत संवाद केकर द्वारा कहल जाए? राइट आंसर क्या हो जाएगा? राइट आंसर हो जाएगा कमिश्नर डाल्टन के द्वारा। सच कहत ही सरकार, सच कहत ही सरकार, एकदम सच, हमरे कर सब कुछ पानी हो गेलक, हमरे कर बलिदान निष्फल हो गेलक। प्रस्तुत संवाद नाटक में के कहला? राइट आंसर क्या हो जाएगा? माधव सिंह। ओह झूठ और अन्याय कर अंत नहीं होई का सच और न्याय का झंडा नहीं फहरी। प्रस्तुत संवाद नाटक में केकर द्वारा कहल जाए? राइट आंसर क्या हो जाएगा? राइट आंसर होगा ठाकुर विश्वनाथ शाही के द्वारा। अब उतना डर कर बात नखे हुजूर, जे है से जाय करके चतरा कर लड़ाई में उमनक जान पानी हो जाए। प्रस्तुत संवाद नाटक में केकर द्वारा कहल जाए? राइट आंसर क्या हो जाएगा? राइट आंसर होगा परगनाइत जगत पाल के द्वारा। परगनाइत जगत पाल के द्वारा होगा। राइट आंसर क्या हो जाएगा? परगनाइत जगत पाल के द्वारा। ठाकुर विश्वनाथ शाही नाटक अनुसार कुर्बान अली और बाल गोविंद शाही के कौन जेल में राखल गेलक? राइट आंसर क्या हो जाएगा? काला पानी जेल। नहीं ठाकुर साहेब, गोटा बरवा थाना ताइक ले तो अब का जाल। प्रस्तुत संवाद नाटक में केकर द्वारा कहल जाए? राइट आंसर होगा बहोरन सिंह। ठाकुर विश्वनाथ शाही नाटक अनुसार जयमंगल और नादिर अली कर कमी के पूरा करे कर प्रयास करत रहे? राइट आंसर हो जाएगा बहोरन सिंह। ई माटी हमर माटिए पर रही तेव हम एहे माटी कर पूजा करब। प्रस्तुत संवाद नाटककार केकर मुँह से कहवाए ना? राइट आंसर हो जाएगा ठाकुर विश्वनाथ शाही। ठाकुर विश्वनाथ शाही। कोई बात नहीं ठाकुर साहेब, चलो देखल जाए, इतना तो जानली नहीं कि जायते जायत के काटेला। प्रस्तुत संवाद केकर द्वारा कहल जाए? राइट आंसर हो जाएगा पांडे गणपत राय। तोहरे साफ करे नहीं पारली तो सफाई का देव। प्रस्तुत संवाद नाटक में के कहना? राइट आंसर हो जाएगा ठाकुर विश्वनाथ शाही। ठाकुर विश्वनाथ शाहदेव के नाटक के अनुसार कहिया फांसी दिल जाए? राइट आंसर क्या हो जाएगा हमारा? राइट आंसर होगा 16 अप्रैल, 16 अप्रैल 1858। अंग्रेज मन ठाकुर विश्वनाथ शाहदेव कर कई ठो गाँव के जबत कर रहे? राइट आंसर हो जाएगा 97 गाँव। हमके बस इतना अफसोस है कि आज हम रौरे संग नहीं देवे पारथी। ये बात पांडे गणपत राय विश्वनाथ शाहदेव के कब बताए ना? राइट आंसर हो जाएगा फांसी देख बेरा। कौन गछ का डायट से विश्वनाथ शाही के फांसी दिल जाए? राइट आंसर क्या हो जाएगा? राइट आंसर हो जाएगा हमारा कदम गछ। मुदा आज नहीं तो काल हम रौरे साथ जरूर निभाई, ई पक्का जानू। ये बात नाटक में केकर द्वारा कहल जाए? राइट आंसर हो जाएगा पांडे गणपत राय। जब ठाकुर विश्वनाथ शाही के फांसी दिल जाए ला तो से पहर परगनाइत का काम करेला? राइट आंसर क्या हो जाएगा? मुड़ी गाइठ देवेला। कौन स्वार्थ कर बस में होए अपन भाई मन से दगबाजी कर ले? नाटक में दगबाजी करे के बाद केकर से संबंधित है? राइट आंसर हो जाएगा परगनाइत जगतपाल से। ई राज के तो कतई दिन भोगबे, ई अंग्रेज मन तोरो भला नहीं करबै, तोर सबसे सब आशा पर बजर परी। ई संवाद के लक्ष्य करके कहल जाए? राइट आंसर हो जाएगा परगना जगतपाल के लक्ष्य करके। आज हम फांसी पर चढ़त ही तो ऐता झन हमरे जयघोष करत है, तो मोरबे तो का होई, ई बात परगना से के कहला? राइट आंसर हो जाएगा ठाकुर विश्वनाथ शाही। ई मत बूझ कि हमर काम अधूरा रह गेलक, फांसी तोर ताबूत में एक ठो कांटी गाड़बे करी, ई बात ठाकुर विश्वनाथ शाही के लक्ष्य करके कहना? राइट आंसर हो जाएगा कमिश्नर डाल्टन। हमर देशवासी मन स्वतंत्रता संग्राम कर जग में आग हम अपन के होम करत ही ताकि इकर आग धधक उठो, प्रस्तुत संवाद नाटक में के कहला? राइट आंसर हो जाएगा हमारा ठाकुर विश्वनाथ शाही। नाटक के रंगमंच में प्रस्तुत करे के लिए अभिनय कई किस्म से होएला? राइट आंसर हो जाएगा हमारा चार किस्म से। तो आज के लिए इतना ही दोस्तों, फिर हम लोग मिलते हैं नई वीडियो के साथ, तब तक के लिए धन्यवाद।